बहुत सारा लोग कहेला कि मंदिर मठ खर्चा दिखा ओकरा से का कहे चाहे हम लोग। नमस्ते प्रणाम, हमनी के लाइव बनी जा धोबोल मेला से। और वही मेला में हमनी के एगो सिकंजी वाला बनी, अहमदाबाद फेमस सिकंजी, ठंडक का एहसास, नींबू शरबत, ओरिजिनल सिकंजी। और जे भी कहेला कि कोनो मंदिर खर्चा दिखा ओकरा के हमनी के लाइव एगो एग्जांपल दिखाओ तनी जाके। एगो यहाँ पे धोबोल में छोट मंदिर बाटे जे हर नवरात्रि के लास्ट के दिन मेला लागेला। और मेला लगला के बाद से छोट छोट व्यापारी आवे लो, छोट छोट व्यापारी आके अपन जीविका चलावे लो। भैया नमस्ते भैया। नमस्ते भैया। भैया आपके बिक्री भइल बा कि ना? बहुत ज्यादा भइल बा। बहुत ज्यादा भइल बा। तो बहुत सारा लोग कहेला कि मंदिर मठ खर्चा दिखा ओकरा से का कहे चाहे हम रहुआ? बहुत खर्चा मिलेला। बहुत खर्चा मिलेला। वो आदमी के मुंह पे रहुआ तमाचा मारतनी। सब जे कहेला उनका खातिर ही बा। जे कहेला कि मठ मंदिर से केहू के घर चली का ओकरा मुंह पे ही शानदार तमाचा बाटे कि देखिए एगो छोट सिकंजी वाला भैया बहुत सारा मतलब कि आज एक दिन के मेला में बहुत सारा अपन बिक्री कर ले बनी। लगभग कितना के बिक्री हो गई होई भैया? हुए 7-8 हजार। 7-8 हजार के बिक्री हो गई बाटे। देखिए बताइए एक दिन में 7-8 हजार के बिक्री भइल बा। अगर हर मठ मंदिर 2-4 गो अगर मिलत रहो तो बताइए कितना पैसा हो जाई। तो ये जे कहेला उ सबसे बड़ा मूर्ख बटे। अपन मानसिकता बदली लो, सनातन धर्म पे कटाक्ष कइल बंद करी लो। जय सनातन। हम विशाल कृष्णदास, कैमरा के पीछे बानी हमार साईनाथ जी। आप सबके पैर छू के प्रणाम।